देख ले, ये लुगाई ने कती शर्म नहीं आती। गाम में बांध राखी सै, न्यू कह री छां में बांध दिए। घर में दो दो कूलर लगा राखे सैं इन खातर, पशुआं खातर, फिर भी ना, आड़े पेड़ां तले बांध देगी। गर्मी लागे सै, ले खोलूंगा तन्ने। स्याणा, घर में पहले दो डांगर थे, या गां और ल्याए थम? या ल्याया हूँ थारा अक्कल लगाण खातर। भैंस का दूध पी पी के भैंस जिसे हो रहे सो, गाय का दूध पियोगे, थोड़ी अक्कल आ जाएगी थारे में। मैं तो किते ना भैंस का दूध पीती। अर या गां, ऊँ डर लागे, सींग देखियो कितने पैने हैं इसके, मेरे तो काम कोनी बने इसका। हाँ, तो असली बात कह दे ना, हराम में नीत आ री सै। देखिए कितने लाड करण लाग री सै, खामखा सींगां डरण लाग री, न्यू कहते ना काम ना करना। काम की तो बात सै, अर फिर देखियो, लवे भी कोन जाया जा, मार देगी तो मेरे तो हाथ पैर टूट जांगे किते ते। मैं जा रहा लवे, मेरे तो किते ना सींग मारती। खा खा के देख किसी हो री सै, काम कर लिया कर घर का। अर बात सुन ले, पाछली बार या जो गावड़ी ल्याया था 50,000 की, तन्ने उसकी वा खराब माटी करी थी, ना टाइम पे चारा, ना टाइम पे वा दूध काढ़ना उसका। जै इस गैल इसा कर दिया ना, तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। तो स्याणा, मेरी गलती थोड़ी थी, वो बहू ने किमे काम कोनी करा, मैं तो करया करती जिसा बना, कर लूंगी, कोई बात कोनी। जिसे घर में बड्डे हो ना, छोटे भी उसे गुण लिया करें, उनने सिखाया कर काम करना। दोनों बैठी रहे मैं महारानी की ढाला। ठीक सै स्याणा, बस इब छोह में ना आवे। हो ना मारे, ले, पचकार ले, डरे जावे ना खा में। ठीक सै, इब कोन डर लागे, मैं अपना आप कर लूंगी सारा काम इसका, थम चिंता ना करो। जा तै, न्यार काट ले खातर। काटूं हूँ। हाँ, के है? के है? हैं? घणे लाडां हो सै तन्ने। हे भगवान, बहुत गर्मी है। राज, अरे, तू झाड़ू काढ़न लाग रहा है, तेरी बहू कित सै? वा माँ किमे काम करती होगी भीतर। ए लुगाई का गुलाम, काम करती होगी, शर्म आवे है? तू घर के काम करे अर वा भीतर बड़ी बैठी है। मधु, ए बहू। ए माँ, घर का काम कोई कर ले चाहे, के बात होगी? आए, शर्म भाज रही है के तेरी? झाड़ू यो काढ़न लाग रहा है, के करे तू? बावळे हो रहे हो के थम? बता, झाड़ू हाथ में ठा रहे हैं। ए माँ, मैं ही कहूँ थी, ला मैं काढ़ दूंगी। बेरा ना कोड़ वो तो झाड़ू ठा के लेगी, मन्ने तो बेरा ही ना लाग्या। हाँ, तन्ने क्यां नै बेरा पाटेगा? भीतर बड़ के जो बैठे है तू, के करके हार रही है? ए माँ, रोटी बनाई है, सब्जी बनाई है। काम करया कर अपना आगे होके ना, और तू सुधर जा। माँ, तन्ने तो बेरा मैं जिसी हूँ, मेरे खातर तो मेरा पति ए परमेश्वर है, मैं तो इसे की मारी तो जीऊँ मरूँ हूँ। अर रही झाड़ू की बात, मैं रोटियां के लाग रही थी, इसका मन्ने बेरा ना लाग्या। ठीक सै तो ध्यान राख्या कर। थम कड़े गए थे? कीर्तन में जा रही थी, ना जाऊं के? माँ, बता के चली जांदी, मेरे टेंशन होगी थी, तू चली गई पाछे तो। के लाग रही है तू, जो तन्ने बता के जाऊंगी? ए माँ, घर में माणस है, तो बताण में जोर पड़े है? रहण दे, या मेरे ऊपर ना लाग रही किम्मे भी, और मैं इसकी सासू हूँ, या मेरी सासू कोनी, तो माँ, जो इसने रिपोर्ट दे के जाऊं सारी। तो माँ, मैं कद कहूँ मैं तेरी सासू हूँ? ये तो माँ हमारी, तेरी चिंता होवे है। तू जा। पूछा तो ये तरती। अच्छा, ये पूछ लिया। स्याणा, एक काम कर ने, तू चाय एक नंबर की बनावे है, तू चाय बना दे अर मैं झाड़ू काढ़ दूँ। हाँ, हाँ, बना दूंगा। नू बता, पत्ती फालतू गेरनी, कम गेरनी है? ये बात के बार बार में बतानी पड़ेगी, मैं किसी चाय पिया करूँ, बेरा तो है ही। ठीक सै। चा चा के पैर भी दबवा ले, लत्ते भी धुआ ले इसते, महारानी तू। माँ, वो तो मैं तो न्यू ए कहूँ थी बस। माँ, इब थम आए हो तो क्या रे? इब मैं झाड़ू काढूंगी, उसमें टेम लागेगा। तो फिर मन्ने तेरे तै किमे कही है कि चाय बना के पिया दे? जी में तो तेरा आ रही है चाय पीने की, और बना ले, पी ले, छोरा करके देगा सब किमे तन्ने। माँ, मन्ने कद कही तेरा छोरा करेगा मेरा आगे आगे? हैं, बेशरम, तेरी माँ ने ये लखण दिए हैं के? माँ, माँ के लखणां की तू ना पूछे, माँ ने तो बतेरा कुछ सिखा रख्या है। बेरा मन्ने के के सिखा राख्या है, अपना लोग धोरै सारे काम करवाओ घर के, यो सिखा राख्या तेरी माँ ने, जिसी आप सै उसी बेटी। माँ, नू क्यां तै कहण लाग रही है तू, इसा के करवा लिया मन्ने? सारे काम यो करण लाग रहा है। अगला अपनी मर्जी तै करे है, मैं तो कदे ना कहंदी कि तू यो काम कर दे स्याणा। ये मन्ने अपनी आँख्यां तै देख्या अर कानां तै सुण्या है। माँ, झुठलावे ना बात ने। बुढ़ापा चढ़ गया तेरे ऊपर, सुणन में कमी रह गई होगी। मैं ही कहूँ थी जी, चाह बना के ल्या दूँ के आप खातर अर माँ खातर। मन्ने ना चलावे घणी, दुनियादारी देखी है मन्ने। जिन पैरियां तू चाल रही है ना, चाल के छोड़ दिए मन्ने। अच्छा, तू भी मेरे बाबू की चाह बनवाया करदी, काम करवाया करदी पहला? ए, मैं नू ना कहती, चुप हो जा। तो तू कहण लाग रही, तेरी पैड़ियां पे मैं चाल रही हूँ। मेरी बात सुन, मेरा बेटा जे मन्ने काम में लागे दिखे ना, देख ले, तेरी खैर नहीं होगी। बणे सै उड़े चौधरण। तो इब तू नू बता दे, पीवेगी के चाह, अक झाड़ू पूरी करूँ मैं? पीऊंगी, क्यों ना पीऊंगी? अर तू बना के लेके आओगी जब पीऊंगी। तो पहला आंगण में तै झाड़ू काढ दे, फेर बना दूंगी। पड़न दे झाड़ू ने, चाह बना ले इब। बनाऊं। सवेरे बखत तै उठ्या कर 4 बजे, 10 बजे तो इनकी झाड़ू कढे सै। आगै हो ले इब, मेरे मुंह पे किमे लिख रहा सै? देह टूटे काम करती है ना। देख, क्यूकर सोण लाग रहा है बेशर्मा की ढाल। कोड दुफारा हो लिया, शर्म नहीं आ रही बिल्कुल भी। सुणो के? थोड़ी बहुत शर्म आवे है अक ना? शर्म आवे है? किमे उघाड़ा पड़्या हूँ मैं? उघाड़ा बरगे काम कर रखे हैं। कोड दुफारा हो रहा, थमने दिख नहीं रहा? अक थारी बिना जगाए नींद कोनी खुले? के हो गया? के पटमेली पड़ गई, नू तो बता दे। पटमेली पड़न जोगा ही काम हो रहा है। थारा भाई ने देखो अर एक थमने देखो। के कर दिया मेरले भाई ने? या ही तो बात सै, एक थारा भाई ने देखो जो सारा काम करे है, अर एक थमने देखो, सारी हाण निठल्ले पड़े रहो, किमे हाथ पैर भी हला लिया करो। इब नू तो बता दे, के काम करूं मैं, अर कौन सा काम छोड़ दिया मन्ने? जे काम करो ए ना, तो आज मन्ने कहण की नौबत नहीं आवे, अक मैं थारे तै बोलूं अर ये बात। अर नू बता, तन्ने कह्या हो, मन्ने काम नहीं करया हो? थारा भाई में अर पहले थम में फर्क देखो कितना है। जे जिठानी नू कह दे है ना जेठ जी तै, अक उरै खड़े हो, तो उरै खड़े होवे हैं। अच्छा। अर नू कह देंगी ना उरै बैठ, तो उड़ै बैठ जा हैं। अच्छा, नू तो बता दे, तन्ने कह्योड़ा काम मन्ने कद नहीं करया? कद करो थम? बाहर का काम होगा, न्यारी बात है, घर का तो मन्ने करणा पड़े है। तड़कै तड़क तन्ने नू कही झाड़ू काढ, मन्ने झाड़ू कोनी काढी? तो झाड़ू काढ के पहाड़ तोड़ दिया थमने? और के करवाओगी, नू तो बता दे। क्यों, जेठ जी के ना करते? झाड़ू का करे हैं, पोछा का करे हैं, और जब जीजी कह दे तो बर्तन भी धो दे हैं। ये सारा काम मैं कर दूंगा, फिर तू के करेगी? थम क्यों करोगे सारा काम? आधा काम जेठ जी कर दे तो आधा थम तो करो। बता भाई। मैं रोटी सब्जी करण लाग रही, थारे कपड़े धोण लाग रही, इतना कुछ करण लाग रही, फिर भी थमने नू कहो, तू के करेगी? फिर गुग्गी, नू तो बता दे, के करूं मैं? बस, इब ये भी मैं ही बताऊं थमने? मतलब खुद ने नू पड़ा कोनी दिखता, के के काम रह रहा, वो कूड़ा पड़ा, वो ठा दो। ठा दूंगा वो भी, और बता। और वो होद भरणी है। पाणी कोनी आया, मोटर तो चला के देखी थी। पाणी आळा ने भी तंग कर राखे हैं। 4 दिन के लत्ते रह रहे, उन्हें कौन धोगा? मैं धोऊंगा बाबूजी, मैं धोऊंगा। और माँ ने पूछ ली तो? माँ तै कह दियो, पाणी कोनी आया, ज्यादा पड़े कपड़े। फिर माँ कह देगी कि तू काम ना करती। जेठ जी ने देखो कितनी मेर लेवे, जीजी के आगे बोलण ना देते माँ ने। इब चाह बनाऊंगी तेरी खातर। चाह तो ना, कॉफी पीण का जी करे है। थारा हाथ की बढ़िया लागे मन्ने कॉफी। अच्छा, ठीक है, चलो मैं कॉफी के पाउच ले आऊं जाके, हैं? कॉफी के पाउच खत्म हो रहे हैं। हाँ, इब यो बहाना मिल गया जाण का, काम तो बस ते निकल जाओगे, 1-1.5 घंटा में आओगे फिर। फिर चाय बना दूं, नू कहो तो, कॉफी नहीं पीओ तो। तो दुखी कर दी थमने। ले आओगे नहीं, नू बता। ब्लिंकिट ते मंगा लो, कोई जरूरी कोनी जाणा थमने। ब्लिंकिट चल रहे ने। मन्ने कोनी चलाणा आवे। मैं कर दूंगी ऑर्डर। एक काम करियो, जाके कॉफी बना लो, इतने मैं ऑर्डर कर दूंगी। ठीक सै। अरे, कड़े जा है? चाह लेके जाऊं हूँ। चाह तो लेके जा है, ये तीन कप किस किस के हैं? या मेरी, या माँ की, अर या तेरी भाभी की। अच्छा, बहुत बढ़िया। क्यों, के बात होगी? ये चाय बनाने लग गया क्या? यार, घर का काम सै, करना पड़ेगा। काम तू करे है, जीना रासे मेरा हो है। मेरे काम तै तेरा के लेना देना भाई? अरे रासा तो सही, आगा के तू काम करेगा, मेरे पे भी आगा के काम करवाओगे वा। अच्छा, तो मैं जाऊं? भाई, ये गुलामी करनी छोड़ दे। न्यू बता, मैं गुलामी कर रहा हूँ? और? और तू क्या कर रहा था? मैं तो दो कपड़े न्यूए सुखा के आया था, वो वॉशिंग मशीन ऊपर पड़े थे। तो या चा मन्ने ना बनाई, ये भी टोपिया में धरी थी, बस घाल घाल के ले आया मैं तो। अरे भाई, तेरी बात बात के चक्कर में है ना, या चा और सीळी हो जाएगी। तन्ने ना बनाई ना, एक कप मेरे ती दे दे। जा, दे आ। लिया चा? लिया। मैं घणी वार लगा दी। अरे, बीच में वो मिल गया था, मनोज। और तीन कप चा की कही थी मन्ने, दो क्यां तै लेके आया तू? एक कप वो ले गया, न्यू बोल्या मैं पीऊंगा। बता, क्यों दी तन्ने उस ती? अरे, खुद पीता होगा वो। खुद पीता होगा, मन्ने के बेरा कोनी, अपनी बन्नो खातर लेके गया होगा, ताकि उसने कोई काम ना करना पड़े। अच्छा रे, तू तो मेरे तै फालतू निकल्या। न्यू कर, ले, मैं तो पीने की टाल कर दूंगा, तू और माँ पी लियो। दे आ जा, किमे बना ले नंबर। तू रह गया बता, मेरा मन ना मानता, मैं पीऊंगी चा, तू रहेगा। जा, जा, कोई बात कोनी, आ जा। एक काम कर तो। हाँ। एक कप फालतू बना ले तेरी, ठीक सै? वो ना फिर और कोई मचका ले जाएगा, मैं तो बनाना बनाना में रह लूंगा। क्यों ले जाएगा? तू पागल सै, क्यों देवै अपनी चा? एक काम करूं मैं, या तो माँ गैल बैठ के पी आऊं, फिर आपां दोनों मियाँ बीबी भीतर बैठ के पीवांगे, ठीक सै? बना ले, बढ़िया सी बना दिए इस तै भी, अदरक इलायची सारी चीज गेर दिए, हैं? अर किमे खाण का ना रह रहा ना, नमकीन वगैरह, वा भी ल्या दुकान पै तै इतने। ठीक सै। हाँ। ये राम बरस जा ना, तो गर्मी भी कम हो जा। माँ, ले चा पी ले। तू बना के लेके आई के? और के माँ, किसी बात करे तू? तन्ने तो मैं जमा ए कामचोर लगा ली, मैं ही बना के ले आई हूँ। पी के बता किसी बनी। चा तो बढ़िया है। हैं? हाँ, लागे तो कोनी ना तेरे पसीना आ रहा, तू रसोई में काम करके आई। ए माँ, पसीना तो मैंने पूंछ दिया, आ तो रहा था। ठीक सै। अच्छा, नू कहूँ थी, आज घेर में चली जाइए, डांगरां का काम मेरे तै ना बने। क्यां तै, तेरे के हो गया? ए, मेरे पैर में दर्द हो रहा है, वो गां ने पैर टेक दिया, बता। तो माँ, डॉक्टर कै दिखा इस पैर ने, कदे जख्म बन ज्या, देखिए, घणी चोट लाग रही है या तो। ए, नुए ठीक हो जाएगा, डॉक्टर इतनी सारी तो दवाई बांध देगा। नू ठीक कुकर हो जाएगा? इब तन्ने के बताऊं, तेरा बाबू छोह में आवैगा। क्यों? नू कह देंगे कि काम करण के मारी चोट खा बैठी तू। चलो ने, इस चोट के चलते आपके किमे हो गया, फिर बाबू के कहेगा? कोई और मिल जाएगी के उसने सुनाण खातर? के बोलण लाग रही है? सही बोलूं मैं, इब दर्द हो रहा तेरे। मेरी चिंता ना करे। माँ, तेरी चिंता मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? हैं? माँ है तू मेरी, सासू माँ। हाँ, हाँ, बेरा मन्ने कितनी चिंता करे है। सवेरे जाया कर घेर में। सुबेरे? और? चली जाऊंगी, जै तेरी आसंग नहीं है इतना तो। आसंग कोनी। एक काम कर चे, चल मैं दिखा ल्याऊंगी तन्ने डॉक्टर के, बाबू नै किमे ना बेरा लगेगा। ए, रहन दे, बावली हो रही है के? मन्ने और गाल दुआवेगी तू। आजकल नू कहा करे, जख्म नुए कोनी छोड़ना चाहिए खुला, मरहम लगा देना चाहिए उस पर टेम रहंदे। तो मन्ने लगा ली थी दवाई, नू तो हो जाएगा ठीक। पहले नुए ठीक होया करते। तो दवाई भी के बेरा कद की ले राखी होगी, वा ए तन्ने चेप ली, खामखा रिएक्शन करगी, वे पाँ काटना पड़ जाएगा, फिर खाट में बैठ जाएगी, फिर के करेगी तू? और मन्ने बेरा है, तेरे पर निचला कोनी बैठा रह जाया करे, काम करण की लगन है तेरे भीतर। तू कहना के चाहे है? मैं किमे काम ना करती? माँ, नू कोनी कहती मैं, मैं तो बस नू चाहूँ, तेरे किमे नहीं होना चाहिए कदे भी, तू सही सलामत रह बस। जड़े तू बोले है ना, मन्ने सारा बेरा है, पूरी उम्र धंधा पीटती रहूं के? माँ, मैं तो कहंदी ना तन्ने काम की, इब आगे आगे तू ए लाग जा तो मैं के करूं? इब जिस तरह तन्ने झाड़ू उठा ली, झाड़ू तेरे हाथ में तै थोड़ी खोस सकूं मैं, तू बड्डी है माँ, तेरा अनादर थोड़ी करूंगी मैं। मेरी बात सुन, तेरा सुसरा है मन्ने कह दे है कि तू काम बताओ कोनी बहुआं ने। और तू मन्ने नू बता, तू इसी कौन सी चाबी ले रही है जो चाबी लगाते मेरा बेटा तेरा आगा आगा काम करे है? माँ, के करेगी पूछ के, तू चाय पी ले ने। घणी शाणी ना बने, बता दे मन्ने। माँ, तू इब के करेगी बुढ़ापे में बूझ के ने? ये सारी उम्र होगी तेरे बाबू की गुलामी करूँ हूँ, ये बुढ़ापा में मैं भी चौधर चला लूंगी। कहूँ, तू नू बता, लुगाई धोरै तो वे तरियां चलित्तर, और न्यारा के हो था? कौन से? बहुत बढ़िया बात बताई या तो। करके देख। मैं भी नुए करूंगी। तेरा सुसरा मेरा आगा आगा घूमेगा, फिर देखिए। बैठ के चौधर चलाऊंगी मैं भी। खुद चा बना के ल्यावैगा तेरे खातर। मैं भी नुए चाहूँ हूँ। इब नू बता, या चा पूरी करेगी अक मेरे सुसरे के हाथ की पीवेगी? इब तो तेरे सुसरे के हाथ की पीऊंगी चा। फिर माँ मेरी क्यों खूब बात करावै थी, या बात मेरे तै पहला ही पूछ लेंदी। अरे एक बात बताऊं? हाँ। या चा मन्नै ना बनाई, तेरे बेटे नै बनाई थी। बता भाई, या अच्छी बहू सै, सब किमे बतागी मन्नै तो। कोई बात कोनी, छोरा तै काम करवाओ तो के हो गया, इब मैं भी इसका बाबू तै ही काम करवाऊंगी सारे। ले चा, पी ले। इतनी देर लग गया करे के? वो गैस सिलेंडर बदल्या था, ज्यादा देर लग गई। चाय तो बढ़िया बना राखी है, किसने बनाई है? अरे तन्नै चाय पीणी है, तन्नै नू के मतलब किसने बनाई है? मैं तो ज्यादा पूछूं थी, मैं भी तो जाणू किसका हाथ में इतना स्वाद। अरे भाई नै बनाई सै। हाँ, मन्नै तो बेरा ही थी, वो तो मैं सच्चाई लिकड़वाऊं थी, खुद किमे हाथ ना ला लिए तू। अरे तन्नै चाय पीण तै मतलब है के, तन्नै नू मतलब किसने बनाई? जेठ जी काम में लागे रहवै हैं, तो फिर उन्हां बातां पै आ गया, तू मेरी बात नहीं मानता नै, मन्नै तो तेरे हाथ की पीणी थी। फिर मैं बना दूंगा, नू बता दे, फिर बना के ल्याऊं के? मन्नै कोनी पीणी है। तू भी खामखां ए नाराज होई जा। खामखां के, जब मन्नै आपके हाथ की पीणी थी। जेठ जी की देखो कितनी मानै है, इबी चा बना के ले गए हैं जीजी खातर। इब तक तो तू नू कह थी बढ़िया चा है। तो नू बिना तो थम सच्चाई ए कोनी बताओ। अरे। इब और बना के ल्याऊं? तन्नै चाह तै तो पेट भर दिया मेरा, किमे खाण का तो ले आता गैल। तन्नै नू तो बेरा ही है, मैं खाली चाय ना पिया करूं। हाँ, इब नू बता दे भागवान, के ल्याऊं तेरी खातर खाण का? फिर आज किमे नई बात है? ज्यादा ज्यादा बिस्कुट ल्यावै, अर जब जेठ जी नै चाय बना दी थी तो बाहर जाके समोसे ले आता, कचौरी ले आता। ल्याऊं हूँ भागवान। इब लेके आओगा जब चाय खत्म हो ली। इब गया, इब आया। नहीं आया। ओए होए। जा खड़ी हो ले, अरे एक गिलास पाणी ल्या दे मेरे खातर। श्याणा, मेरी हिम्मत कोनी, सारा गात टूटा जा है, थम ए पी लो। क्यों, के आग लाग गई, के हो गया? बुखार हो रहा मन्नै लागे। मन्नै तो ना लागता, झूठ बोलण लाग रही सै। नू बता, मन्नै झूठ बोल के मिलेगा के? आसंग कोनी ना तो मैं आगा आगा काम करती नहीं रहूं हूँ। कुण से काम में टूटे सै तू? खेत का, क्यार का, डांगरां का तो मैं करण लाग रहा सूं। एक घर का काम सै, वे दो बहू करण लाग रही। श्याणा, मेरा कराया कराया पे पाणी तो ना फेरै। सारी उम्र होगी धंधा पीटण लाग रही हूँ मैं, थमनै दिखे कोनी के? आज आसंग कोनी मेरी। तेरी आ रही है हराम में नीत। एक गिलास पाणी तो मांग्या सै, वो तो पकड़ा सकै तू। ए भगवान, किते बैठा हो तो सुण ले मेरी, ठा ले मन्नै, बता, मेरी क्यों हराम में नीत आओगी? मैं तो ठाण की के बात होगी? तो और के, नू कह, तू तो किमे काम करे कोनी। आज मेरी आसंग कोनी, जब बे खटोली में बैठी हूँ मैं। तड़के तै आच्छी भली छोड़ के गया था तन्नै, एक मिनट में तेरी आसंग खराब होगी है। तो बेरा पाटै है के बीमारी का, कद के हो जा, बूढ़े हाड़ हो रहे हैं मेरे तो। हे भगवान। अरे बूढ़े हाड़ ना हो रे, ये दिखे किसे इतनी हाड़ मन्नै तोड़ने पड़ेंगे जब बात बनेगी। हाँ, बस यही कसर रह गई थी, बुढ़ापा में हाड़ गोडे तोड़ दे मेरे। काम में इसे करे तू, दो तीन दिन तै देखण लाग रहा हूँ तेरे त्रिया चरित्रा नै, काम करते बचती हाण रहे तू। ए भगवान, सारे काम तो करूँ हूँ, घेर में भी जाके करके आऊँ हूँ, घर के भी काम करवाऊँ हूँ, इब मर जाऊँ के मैं? फिर ये काम मन्नै क्यों ना दिखते? कित ना फली फोड़ती तू। मैं बताऊं सूं, चुप चाली उठ के के तै पाणी ल्या दे, ना जै मन्नै लठ ठा लिया ना, फिर देख ले, तेरी देही नै की ढाळ तोड़ूंगा। स्याणा, नू भी देख ले, घर में दो दो बहू है, उनने कह दे, बेटे हैं, उनने कह दे। न्यू ना मानना, तू कूणिया तै लेणी पड़ेगी, कई दिन हो लिए। देख ना राज बेटा, बुढ़ापा में मेरे हाथ गोडे तोड़न लाग रहे हैं। बाबू, थोड़ी बहुत शर्म कर ले। अरे के शर्म करूं, इब बाहर तै आया था, एक गिलास पाणी मांग्या है, नू बोली अक मेरी आसंग कोन्या। फिर बुढ़ापा रहा है, आसंग बिगड़ते के टाइम लग गए। पर तड़के तै आच्छी भली थी, घोड़ी की ढाल कूदती हांडे थी, इब एक कदम क्या हो गया भाई इसके? बेटा, इब तू ए बता, मैं काम कोनी करूँ के? इस उम्र में भी सारे काम करवाऊँ मैं। इधर तो ये बात है, दूसरी बात ना आवे। अब सारे काम करूँ सूं, मैं तो पिसण लाग रही सूं। बाबू, मन्ने तो काम करने की आदत सै, ले पाणी गिलास मैं प्या दूंगा। फिर तो रोला ही ना हो क्या इस चीज का? मैं ले आऊं। मैं नू कहूं सुधर जा, के मैं ना धरया इन बातां में। स्याणा, मैं कद बिगड़ी हूँ? कै साल हो गए, दवाई गोली लेके ना काम चलाऊं थी, इब कती हिम्मत कोनी, तो इब करूँ के मैं? हिम्मत ने के हो गया? घर का काम तो करया होगा, अक किते कुई खोद कै आई सै। ठीक सै, मैं तो मर भी जांगी ना काम करती करती, जब भी थारा विश्वास कोनी होवे। जाऊं सूं मैं तो। के बुआ के जाएगी? देखूंगी किते कुआ जोहड़, गाड़ी तले कटूंगी। जब चाली घर ने भीतर ने मर ले, बकवास करण लाग री मेरी आंखां में। और के, पूरे सारी उम्र होगी झेलते झेलते, इस आदमी के कति भी शर्म नहीं। फिर एकली झेलण लाग रही सै, मैं भी तो गैल लगे रहूंगा। बता देख, मन्ने के कर दिया रे छोरे, तू ये बता दे। मैं के बताऊं माँ, आगली ने बताऊं, तन्ने बताऊं, बाबू ने बताऊं? इतने तो डांगर बांध रखे हैं, सारा ढूंढ का काम हूँ करवाऊं मैं। जब भी ना दिखे इन्हें, काम काम होई रहे, लुगाइयां ते भी भूंडा है तेरा बाबू तो। हाँ, तू एक काम कराई घर में, और तो सारे ठाली बैठे रह सैं। माँ, घर में दो दो बहू हैं, काम का क्यों पिलट्या करे? और दो के, तेरे तो चार बहू सैं। अरे कामचोर हो रही सै, बस्ती हांडे सै। दो बहू हो चाहे चार हो भाई, तेरे बाबू ने ना सुहाऊं मैं बैठी। आग लागी रे इनका, क्यूकर बैठी सै या लुगाई? दो घड़ी आराम नहीं कर सकती मैं। हाँ तो गोली ले ले, कितना तेरा गोली लाग रही। इन्हें पैरासिटामोल की गोली दे दे रे, कर लेगी आराम। खड़ी होगी, सोण दे, नींद आ रही सै। देखे ना त्रिया चरित्र है। मन्ने बहू दाल में काला लग। मन्ने दाल काली लग गई सै। बेरा ने, आज तो पहले तो ऐसा काम ना करया इनने। कहन ते काम कर दिया करती, जब उठ के बाज लिया करती। ठीक सै, तेरी सै भुगत। मैं ये भुगतूंगा साले, थारी तक मैं लागती है कोन्या। क्यों मेरा बुढ़ापा खराब करन लाग रहे सो? निरभागे। कह तेरी सै। ससुरे आओगे जब बाबू धोरै, जब बताऊंगा तमने। चा बनवा दे, क्या क्या बढ़िया ते। देख्या माँ, मेरा बाबू इब अपने आप तेरे काबू में आ जाओगा, देख लिए तू। ए के बेरा ए किस माटी का बन रहा है। मन्ने नू कही ना कि मेरी आसंग कोनी, तो नू कह रहण दे, बहाने ना करे। अर मारण ना आया, बता। माँ, तू अपनी कोशिश जारी रख, बाबू किते ना जा, तेरी आटा में अपने आप आ जाएगा। आए, डर लागे है, कदे साची ही मार दे। के माँ, आज का जमाना के होगा, तू डरन लाग रही है? ये चीज पाछले जमाने में होया करती। और तू चिंता क्यों कर रही है? तू एकली थोड़ी है, मैं एक आधी टिप और दे दूंगी तेरे तै, तेरे धोरे तो हूँ। हाँ, फिर तो ठीक सै। बाकी सच्ची बताऊं तो धक धक हो मेरा तो, जे तेरा बाबू थोड़ा सा भी ऊंचा बोल दे तो। माँ, लुगाई तो इसी होया करे, आदमी नचा दे, जिस तरह मन्ने तेरा बेटा नचा रखे अपनी आंगलियां पे। हाँ, या बात भी तो ठीक है। म्हारा टाइम में कित होया करते चलित्र, इब्बे तो वही है ये तो। थारा टाइम का मार गोली, आज का टाइम में जी। ठीक सै, आज ने देख अपना ने। अरे इब्बे भी थम तो लोग लुगाई ही सो, बुढ़े हो गए तो क्या हो गया, बात तो वाही सै। ए, बात तो या ही सै, बुढ़ापा तो ऊं भी डर लागे है। जे एक बारी डंडा ठा दिया ना और मार दिया के तो माँ, बुढ़ापा में कड़ा इस पर किमें समझेगा तो। ए, ठीक सै। हाथ गोडे तो इसके ऊं टूटे पड़े हैं। हाँ, टूटे पड़े हैं, सही दूध खींचे है, हैं? अर तन्ने बेरा कोनी कितना हट्टा कट्टा सै यो। फिर तू काली क्यां तै मान रही है? एकली थोड़ी सै, मैं रही तेरे गैल, सारा लाई जाऊंगी तेरे। ठीक सै तो, जे तू गैल है ना, तो जुकर तू कहोगी ना, मैं तो नुए कर लूंगी, बस तू साथ ना छोड़िए। बस माँ, तू चिंता ना कर इस बात की तो। तू बस पूरे लुगाई वाली तरिया चरित्र खिंडा दे, फिर अपना आप से ठीक हो जाएगा सब किमे। बाबू आप तेरी आटा में आ जाएगा, तेरे काबू में रहेगा, जुकर तू कहेगी ना उस तरह करेगा। हाँ ए, मैं भी नू सोचू हूँ, मेरा बुढ़ापा सुधर जाए किसे तरिया। सुधर जागा, इब तने मेरे तै हाथ मिलाया है। तने ना बेरा, इसे इसे खेल घणे खेल लिए मने। अच्छा ए? और? हाँ, तेरी तो भाई इतनी उम्र भी कोनी री, इतना खेल खेल गई तू। तो ब्याह ना तो होगे 4 साल है। हाँ, या तो है। नू तो देख, 4 साल का एक्सपीरियंस है मेरे धोरे। सही कह, जमाना बहुत बदल गया और आगे जा लिया बहुत। ये तो खुद देख ले, तेरा बेटा मेरे बिना पानी की घूंट भी भीतर में कोनी करे। हाँ, बेरा नी तन्ने तो कौन सी घुट्टी पिया राखी है। घुट्टी तेरे तो बताए तो दी, तेरे पे प्याई जा तो पहले। फिर भी टाइम लागेगा थोड़ा सा। मैं टाइम ना लगे, डरे ना। ले भाई, या तो सिखा के चली गई मन्ने, इब तो नुए करना पड़ेगा। बेरा नी, यो आदमी काबू में आओगा कि नहीं। मनोज। हाँ बाबू। उरे ना। सराणा किंघे ने सै? अक्ल मारी जा रही सै तेरी। उरे ना। ससरा। बेरा ना कद अक्ल आओगी इनके। हाँ बाबू, बता। मेरी तो संग कोनी आज, वो बहू ने ले जा और खेत में तै भरोटा कटवा ले। मैं ले आऊंगा बाबू, उसकी क्या जरूरत है? क्यों? उसने कह ले जाएगा तो क्या हो जाएगा? मैं चल जाऊंगा बाबू, जब कह दी। अरे जब कम बात भी तो होगी, बताओगा। बाबू, जब रिश्ता करया मेरा, उसके घरक्यां ने कही थी ना, खेत का और घेर का काम नहीं करेगी। अरे जब ये तो कहने की बात होया करे, मानने की थोड़ी होया करे। घर का और खेत का तो करना ही पड़ेगा। बेरा ना मानेगी के ना मानेगी बाबू। ए सुसरे रांडियो, लुगाइयां ने कंट्रोल में राखना सीखो। बाबू, तू भी। के तू भी? ससुरे बेरा ने सुना है के? सुना है सै? कुर्ता लाइए मेरा। या भी ना बोलती भाई, ये घर में चाल के रहा सै। क्यों के बाबू? अरे बेरा है ना, तेरी माँ तो दो रुक्के मार लिए, बोलती है कोनी किमे, के मन में आ री सै? मन में ना आ री, छो री तेरे तै। क्या था मेरे ऊपर क्या छो में आओगी भाई? अच्छा बाबू, बुढ़ापे में धमकाओगा तो छो ही करेगी। अच्छा, काम ना करेगी तो धमकाण ते भी गया भाई मैं। के काम सै बता? काम तो के था, छोड़ तू मधु ने कह दे, अक मेरा कुर्ता दे जाएगी दूसरा। तो वा तंग क्यों करनी, मैं दे दूंगा। क्यों, वा ले आओगी तो के हो जाएगा? ना ना, मैं ले दूंगा, ले आऊं। साला, के हो रहा है घर में? सब लुगाई गुलाम बणे हांडे सै। एक वा सै वा बोलती कोन्या। अरे इनकी बहू तै मैं काम बता द्या सा, मैं कर दूंगा। तू पागल हो रहा है के? किसने कही है या बात? बाबू ने कही है। फिर बाबू बावला हो रहा है? बावला क्यों होता? जब रिश्ता होया था मेरा, बाबू ने के कही थी? ना तो छोरी बाहर का काम करेगी, ना डांगरा का करेगी, ना खेत क्यार का करेगी। फिर समझ में कोनी आ रही थारे? फिर मैं करूँ के? बाबू नू ल्या, जा, बहू ने खेत में ले जा। बाबू तो काल नू कहोगे, इसने जोहड़ में धक्का मारया, मारया होगे? ना, इसी के तू फालतू थोड़ी है। फिर? जोहड़ में धक्का मारांगे। काम की क्यूकर कह दी फिर आपने? फिर काम तो करना पड़ेगा। मतलब इब भी थम बाबू की साइड ले रहे हो, मेरी बात नहीं माननी। नू घर का तो मैं करूँ हूँ। फिर के चाहो हो? बाबू ने इस बात का तो बेरा है कोनी, मैं सारा घर का काम करूँ। के चाहो इब, मैं बाहर का काम करूँ, मेरा टैनिंग हो जा, काली पड़ जा। फिर नूने जाओ तो बाबू मारे है, नूने आओ तो तू डांट मारे है। बाबू तो घर चाल जाएगा थारा, कि मेरे तो चालेगा? घर तो मेरा तेरे ते चालेगा। फिर क्या ना बाबू तो मुंह तोड़ के कह ना सको थे, अक ऊका बाबू नाट रहा काम करने, वा क्यूकर कर लेगी? किस मुंह ते कह दूं मैं? बाबू तो डर लागे और थारे ते डर लागे, मन्ने तो डर के रहना पड़े। इस मुंह ते कहोगे जिस मुंह ते मेरे ते आगे कह दी, अक जाके खेत क्यार का काम कर लिए। फिर बाबू ने नाट दियो, कोनी जावा। हाँ, ईब जाके नाट दिए, अक बाबा नो काम करना नाटगी, सारी बुराई मेरे माथे थोप दे। तेरे ते एक काम की कही जा वो तू ढंग ते कोनी कर पाता। मन्ने तो बाबू ती कही थी, ले बाबू मैं चल जाऊंगा खेत में। क्यों ले, तू तो बहू का गुलाम है। फिर कह दे यार, क्यों बाबू ना कराओगे जवानी में काम? बाबू तो मन्ने करदा कोनी देखा, इसे घर में हम दो भाई करा घर का काम। इतनी जुबान कित ते आगी तेरे? बाबू नै सिखा लड़ा के भेज दिया, इब लड़ी जा मेरी गैल। ठीक सै, जाऊँ हूँ। जा गोरा, मेरे तै काम करवाओगे खेत का। और खूंटा पर सही अटका दी थी के भैंस? भैंस नै छोड़ ना तू, मेरी चप्पल कान देख, कदे में कभी टूट सके है। अरे टूटी तो ना है स्याणी, नू बता, मेरी चप्पलां 7 महीने हो लिए, मैं तो काढ रहा हूँ। तो तू मेरे तै बराबरी करेगा के? तन्नै बेरा होणा चाहिए, लोग अर लुगाई की कदे बराबरी ना करो ओढ़ण पहरण में, ठीक सै? या टूट गई ना, मेरी बेइज्जती हो जाएगी राही में। टूटण तै पहला नई ल्या दिए, अर इतनी बार ये 200 आली ना लाइए। तो? और 450 आली आवैं कंपनी की, वे ल्या दिए, वे कई दिन चलेंगी। रिलैक्सो की? हाँ, बढ़िया वाली ल्या दिए। तन्नै तो रेटां का बेरा सै। रेटां का के बेरा? वाह, नाना आली बहू पहर रही थी, उसकी देखी थी मन्नै तो, कई दिन चालै। रीस मतना पीट्या कर तू। अरे रीस कोनी पीटदी, इसी सोहनी चप्पल लागै सै, मेरा पां जमा भरया भरया लागेगा, इसा सोहना चालूंगी ना पहर के जब। सोहनी तो लागै है ना, मैं उनका मोची कै समरवा ल्याऊंगा नीचा तै। ना पहरूं मैं तो टूटी फूटी, नई चाहिए मन्नै तो, इब बता। मैं नू कहूँ प्यार तै मान जा, पर नहीं, सुणाई ए नहीं करता मेरी तो। ठीक सै, ल्या दूंगा। कलेश ना कर गली का। घर आ गया है, रोला ना कह लिए, बापू तै मैं बात कर लूंगा अपने आप। तू चप्पल ल्या दे बस। हाँ, तू जा। लगती बीड़ी सलगा बाबू। के करूँ भाई, बुढ़ापे में इसे का सहारा सै। ये 500 ही पातली सी थी। किस खुशी में? वो तेरी बोड़िया की चप्पल टूटण हो रही है। आज तड़का में कदे भी हो सकै है। अरे जब एक हफ्ते पहला दबाई थी, इब तै पहला तोड़ दी। तो बाबू कितना काम करे अगली, घर तै प्लाट, प्लाट तै घर नै, टूटेंगी। तू बढ़िया भाई, इन चप्पलां नै देखिए, साल भर ओढ़ण हो रहा है, किमे भी ना बिगड़्या सै इनका। ओ बाबू, ये तो सीधा पटा है, चाहे चाकी के पटे की बनवा ले, ये तो सीधी पड़ी है, पर उनकी तो ही बाधी आली, ये टूट जाए नाकू कना ते। अर मैं नू बोल्या, मोची कै समरवा दूंगा। बोली, ना, मैं नहीं पहरूं इसी। अरे, 500 रुपये कौन सी चप्पल आवै भाई? रिलैक्सो की, लखानी की। 100 रुपये की भी आवै तो। किमे आजकल घणे पैसे नहीं उड़ाण लाग रहे सो तुम? वा थोड़ी ऊंची एड्डी की मांगै है। ठीक सै, मैं बाजार में जाकर अपने आप ले आऊंगा। हाँ, बाजार में नहीं, शोरूम पर तै ल्याणी मन्नै। अर मैं अपने हिसाब किताब तै ले आऊंगा। जै 19-20 की कमी पागी, तो बाबू देख, मेरे तै मेरी बेइज्जती सुहाण ना हो। बाबू का होटल चालण लाग रहा सै। शोरूम में बेरा कितने महंगी महंगी चीज मिलै सै। कदे बड़ के देख्या सै? मैं ना गया सूं आज ताई। तू मन्नै एक बार 500 रुपये दे, शोरूम में बड़ के मैं दिखाऊंगा तन्नै। नास की राही चाल रहे सै बेटा, बढ़िया आली। इतने इतने रुपये चप्पल होया करै, थोड़े कम में साध लियो, आगे बालक भी होंगे, दो पैसे जोड़ लो, काम आवैंगे। बाबू, बालक ना हो, इतना खर्चा कर लेने दे। दिए 500 रुपये। 100 रुपये धरे हैं मंदिर में भगवान की मूर्ति के नीचे, वे ठा ले जा, जै चप्पल लेनी है तो। 500 रुपये ना सै। बाबू, ये कष्ट ना हो, भगवान की कमाई मेरे तै ना खाई जा। साले जा सक मारूं जूती। कद सुधरेंगे? हाँ, कड़ै चाल पड़ी सवारी? जाओ बाबू खेत में। बोड़िया कड़ै है रे? वो बीमार हो रही बाबू। ए बेटा रांड के गुलाम, उसनै कह दी अर तन्नै मान ली। तू आंदे आने दवाई भी लिया उसके खातर। अरे किमे आग ना लाग रही उसकै? बेड पे पड़ी बाबू। बेड पे तंगाई में पड़ी सै वा। और बाबू मैं समझा, कोई बात नहीं। बहुत बढ़िया भाई, घर में तो कसूते कांड होण लाग रहे सैं। दिखै है मन्नै तो ढंग, ये तीनों सासू बहू मिलकै किमे ना किमे रचण लाग रही सैं। कोई ना, जब मन्नै भी कुंडू कह दिया करैं, मैं भी देखूंगा के रचेंगी। सारे चक्रव्यूह नै पां धर के तोड़ दूंगा। जीजी, बाकी एक बात तो तुम सही कहो थे, लुगाई नै थोड़े बहुत तरिया चलित्र करने चाहिए, जब भाई आदमी काबू में आवै है। और के, और मन्नै तो अपने आला पहले ही काबू में कर राख्या है। मेरी और हेल्प कर दी आपने। ए, थमने तो अपने काबू में कर लिए, मेरा लोग क्यूकर काबू में होगा? माँ, चिंता क्यां तै कर रही है तू? बस 2-3 दिन की बात है, बाबू भी तेरे काबू में आ जाएगा। ए, कै दिन हो गए मन्नै तो अपने सारे चलित्र कर लिए, इब तै ही काबू में नहीं होया। माँ, भड़क ना ले तू, सरकार अपनी ही बनेगी। मन्नै तो डर और लागे है। डर क्यां तै रही है? डर ए लागे है, के बेरा कद मुक्का ए मार दे मेरे। किते कोनी मारे, किते नी तेरे हाड गोडे टूटे। हम रहे तेरी गेल, क्यों भड़क ले रही, समझा ना खुशी। अरे माँ, नू कहा करे, डर के आगे जीत है। आ देख, ठीक है, डट के रहेगी ना। इसा आला भी शुरू शुरू में भी भड़काऊ था, आ गया ना काबू में। देख ले माँ, इब आगे आगे काम करता डोले है। और के, चाय बना बना प्यावे इसने बेड पै ते। ए, थारा जमाना और सै, म्हारा जमाना और था, यो उस जमाना का लोग सै। आज का जमाना में ढल जाएगा यो भी। के मान ले तू मेरी बात। मैं तो कै दिन हो गए थारी ए मानूं, इब ताईं तो किमे होया नी। ए माँ, 3-4 दिन का वेट और कर ले, तू भी देखिए बाबू भी तेरा आगा पाछा डोलेगा काम करता। एक दिन बिना बोले नहीं रहा करते हम। बेरा तेरे ते के कहेगा? स्याणी, पता के खागी? अरे बनाण नै तो रहण दे, तेरे खातर बाजार तै ले आऊं। जीजी, बता के चाहिए तने? नू ना कहवे, नू कहेंगे, डार्लिंग, बता, उरे खाओगी अक लेके चालूं मार्केट? वो दिन दूर कोनी, तेरी जिंदगी में भी आण आला माँ। ए के बेरा है। चल ठीक सै, भड़क ना ले इतनी, हम काम कर लेंगे का। आ जा खुशी। परे नै मर ले रे। बाबू, खाली हाथ नू क्यूकर? मैं ना गया बाजार में। तेरे पे भरोसा करया था बाबू, अर बिना बात का कलेश करवावै तू घर नै। अरे और के, मैं काम करण गया था। अरे रही कलेश की बात, आज यो कलेश मन्नै जड़ तै खोणा ही घर तै। तू एक काम कर, सारयां नै बुला एक बार, रुक्का मार। क्यों मेरा सारां कै जलूस कढवाण लग रहा है? वो मेरा काम सै ना, जलूस कढवाणा सै, के कढवाणा सै। तो बोल ले तो। रोज रोज की भड़क मेरे तै ना उठती। सुणै सै के? ए बस सारे जणे बाहर नै आओ। के कहो थे? हो गए सारे इकट्ठे? भाई, मन्नै आज एक फैसला लिया सै। किसा फैसला बाबू? आज ताईं इस घर में चाल्या करती मेरी, ईब थारी माँ की चालेगी। जो या चाहोगी, उसे ढाळ होगा इस घर में। अर बात सुण, यो तो सै बैंक का एटीएम, अर या अलमारी की चाबी। अच्छा। जिसनै जो कुछ खर्चणा सै, कोई काम सै या रपिये धेले की जरूरत सै, अपणी माँ धोरै लियो भाई। अच्छा। अच्छा क्यों थी? बढ़िया है बात सै। बाबू इब चिंता फ्री रहेगा। और के, माँ अपने आप संभाल लेगी। मैं तो इन जिम्मेदारियां तै मुक्त होणा चाहूं था। कई दिन हो लिए थे बाट देखूं था इस चीज की। ठीक सै तो बाबू, तेरा बोझ हल्का हो गया। चलो बढ़िया बात सै बाबू, जब तू न्यू चाहवै है तो फिर म्हारै के दिक्कत सै? पर बाबू, हम के करांगे? हम तीनों बाबू बेटा बाहर का काम करेंगे अर तेरी माँ घर नै संभालेगी, घर का खर्चा देखेगी, दूध का, डांगरां का, खेत का, सब क्याहें का। ठीक सै ना? किसे नै कोई दिक्कत तो नहीं है भाई? ना, हमनै के दिक्कत होती बाबू। बस ठीक सै, तय हो गया फैसला। आजा माँ। ठीक सै जी, इब आप चिंता ना करो, मैं अच्छी तरियां संभालूंगी सारा घर नै। क्यां की सोच में बैठ गया? ना, ना, कुछ ना। अरे बावले, इबे देखिए के के होगा। माँ, बन गई ना अपनी ए सरकार? हाँ, अपनी सरकार बन गई, इब अपनी ही चलेगी इस घर में। आ गया होगा मेरा बाबू तेरे काबू में। हाँ, ये थम सही कहो थी, एक ना एक दिन तो काबू में होणा ही था और हो गए। इब देख ले माँ, यो काम मेरी वजह तै होया है, तो इब मन्नै मेरा हिस्सा दे दे। हिस्सा? हाँ। कौन सा हिस्सा? यो एटीएम। तेरे बाबू ने के कही थी कि थारी माँ चलाओगी इस घर ने, थमने पीसे धेला जो चाहिए मेरे तै ले लो, एटीएम क्यां तै लेओ हो? क्यों माँ, ट्रिक तो जीजी ने भी बताई थी और साथ तो मन्ने भी दिया था, तो थोड़ा हिस्सा तो मेरा भी बना है। और तो जो चीज चाहिए थमने मेरे तै मांग ल्यो, दुआ दूंगी। एटीएम दे दे मेरे ती। एटीएम क्यों दिया है भाई? एटीएम मैं कोन दूं, चाबी भी मेरे हाथ में रहोगी, मेरी चौधर चलेगी इस घर में। आए माँ, तू तो बड़ी एहसान फरामोश लिकड़ी, मतलबी तू। अरे के बोलने लाग रही है, बताऊं के? सही तो कहने लाग रही है जीजी, तीन हिस्से होने चाहिए इसमें। थारे तै बड्डी सूं मैं, थारी सासू, अर इस घर में मेरी ए चलेगी। इब तक तो सासू सासू थी तू, लेकिन चौधर मेरी हो जाता इस घर में, इस बात ने ना भूले माँ। एटीएम दे मेरे ती। कोन देऊं? आई बड़ी उरे। माँ। पीछे हो ले, हाथ ना लगा दिए। देख्या, सुणन लाग रह्या सै ना रोला, हैं? मैं के झूठ कहूँ था? स्याणा। हाँ। ले संभाल अपनी टूम नै, मेरे बस की ना सै या जिम्मेदारी। क्यों? इब के बात होगी? तन्नै तो चौधर चाहिए थी ना, चौधर तेरे तै दे दी, इब रोला क्यां का रह गया? जब कह दी, मेरे तै ना संभाली जा। अरे जब बात भी तो हुई होगी। इतने खर्चे और इतने मैं किस तरह संभालूंगी? अर ये बहू है, ले है, मेरे तै पीसे मांगे है, बता, नू कह एटीएम दे दे, क्यों दे दूं मैं? थम ए देखो। तन्नै बेरा स्याणी, घर चलाणा हंसी खेल ना होता, बड़ी मुश्किल संभाली जा सारी चीज। किते किते हाथ भी भींचणा पड़ ज्या है, किते हाथ खोलणा भी पड़ ज्या सै। ये लुगाइयां के बस के काम कोन्या, इन्नै मर्द कर सकै सै। इब आगी तेरे समझ में? हाँ स्याणा, मेरे तो इब समझ में आगी और अच्छी तरियां ए आगी। आई तो सै री भाई समझ में, पर थोड़ी वारी आई, धक्के लाग लिए जब। अरे लोग का काम है बाहर तै कमा के ल्याणा, बालकां नै खवाणा, लुगाई का काम हो घर संभालणा, पर रुपये धेली का काम जो लोग कर सकै ना, लुगाई ना कर सकती। मैं न्यू ना कहता अक तम खर्चा घणा करो सो या तम संभाल ना सकती, पर घर का तो एक कमोड़ बनाणा पड़ेगा, वो ए काम चलावेगा ना। हाँ स्याणा, ठीक कह सै या बात तो। अरे मेरी सुण लो भाई, थोड़ा तम भी कंट्रोल रख्या करो, आगे पाछे हांडे जाओगे ना, एक दिन सर पे इसी बैठ जाएंगी, अक समझ में नहीं आओगा। बाबू, सर पे तो बैठ रही, ताण करा बता। ताण करा, हक की बात मानो बस, नाजायज क्यों मानो? और जब घर छोड़ के चली गई तो? कित जांगी बेटा, कड़ै ठिकाणा सै। अरे नू तो देख लो, थारा बाबू किसा है, इनके पैड़ी तो चालो थम। अरे मैं जीऊँ सूं इब्बे, न्यू क्यूकर चली जाएंगी? इके माँ बाबू धोरै 1 मिनट फोन नहीं मारूंगा, आऊंगी घूमती, जणु मकोड़ा डीडीटी सूंघ रह्या सै। मर्द बणना सीखो, मर्द। ये तो मौज होगी भाई, घर का काम कोनी करणा पड़ेगा। खड़े हो, जाके दबड़का उन्हें। बेरा पाट गया जी, या ए हुआ है समझदार इंसान की निशानी, पूरा घर नै बांध के राखणा, संभालणा। देख लिए, छोरे घणे जोश जोश में गए हैं, कदे देही तोड़ दे दोनों की। जा। ठीक सै।